बोली बोली छठी मैया की, सूर्य गोसाई की। देखी बड़ा सुंदर घाट सजल बा फटाफट में। आये में बहुत सुंदर सुंदर गायिका उपस्थित भेल बड़ी। ओमे से एगो हमू छोट बहिन राउर लोगन के खुशबू सिंह आइल बड़ी। बहुत सुंदर एगो छठ पूजा के पारंपरिक गीत लेके आइल बड़ी। उम्मीद करत तानी रउआ लोगन के बहुत अच्छा लगी आ हमके बहुत प्यार आशीर्वाद दुलार मिली। तो का कहे के बा कि छठी मैया आवे के तैयारी हो गई बड़ी आ आवतारी आ हमनी के घर में पूरी पकवान बनल स्टार्ट हो गई बा। तो छठी मैया के बुलावल जाता और कैसे बोलल जाता। छठी मैया चलली नैहरवा, छठी मैया चलली नैहरवा, लिहली ठेकुआ बना। छठी मैया चलली नैहरवा, छठी मैया चल
कोसिया घाटे पहुँचाई। कोसिया घाटे पहुँचाई, कोसिया घाटे पहुँचाई। जय हो जय हो। बोली बोली गोसाई महाराज की। क्या बात है, बहुत बढ़िया। लिहनी ठेकुआ बना, लिहनी ठेकुआ बना। औरी का कहे के बा कि कोसिया त आ गई घाट पर आ ओकरा सजावे के बा, तो ओमे के आइल बाड़ी, कौना भाव में कहे के बा। कोसिया सजाई नीरज प्रिय दीदी, कोसिया सजाई प्रियंका मधु, कोसिया आ गइल घाट। कोसिया गइल घाट, कोसिया गइल घाट। दियरी जराइए पूनम दीदी, दियरी जराइए प्रियंका दीदी, कोसिया आ गइल घाट। कोसिया गइल घाट, कोसिया गइल घाट, कोसिया गइल घाट, कोसिया गइल घाट, कोसिया गइल घाट। प्रेम से बोली छठी मैया की, छठी मैया की, दीनानाथ की, छठ महापर्व की जय हो, जय हो। जय हो।